23 मार्च करारदादे पाकिस्तान जो ॾिहाड़ो हर साल जीअं हिन साल बि वॾे जोश ऐं जज़्बे सां मल्हाइण जूं तयारियूं मुकमल कयूं वयूं आहिनि। मज़ार क़ाइद तोड़े सरकारी इमारतुनि खे पाकिस्तान जे झंडनि ऐं बैनरनि सां कुंवार जीअं सजायो वियो आहे। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ पारां हलीम आदिल शेख ऐं ॿियनि जी अॻवाणीअ में जोहर मोड़ खां रैली कढी वई। रैलीअ में मोटरसाइकिलुनि, कारुनि ऐं बसुनि ते वेंदड़ माण्हुनि में पाकिस्तान जा झंडा विरहाया विया। उन मौक़े ते सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे हलीम आदिल शेख जो चवणु यौम पाकिस्तान अज भी असां न निकरूं। इहो झंडा असीं खेटियनि में, रोडनि ते, शराहनि में, रक्शे वारे खे, डाले वारे खे, गाॾे वारे खे ॾियूं था इहो ॿुधाइण लाइ त बाबा इहो पाकिस्तान आहे त सभु कुझु आहे। असां निकिता आहियूं ऐं इंशाअल्लाह इन पैगाम सां निकिता आहियूं त पाकिस्तान ज़िंदाबाद रहंदो। रैलीअ में शरीक मर्द ऐं औरत कारकुननि सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त इहो मुल्क असांजो ओवरऑल जेकी बि हिते क़ौमियत रहनि थियूं, इहो 23 मार्च हिकु भाईचारे जो सबक़ु थी ॾिए। हिन में पंजाबी हुजे, पठान हुजे, बलोच हुजे या साईं खे चऊं उर्दू स्पीकिंग हुजनि, बिल्कुलु कराची जे हिसाब सां उहो सभु असांजा भाइर आहिनि। अॼु असां भाइरी जो सबूत था ॾियूं। पाकिस्तान आहे त वदानियत आहे हिन मुल्क जी, अदरवाइज़ जेकॾहिं क्रीड्स में हूंदासीं, सेक्स में हूंदासीं त कुझु कोन थींदो। सुठी ॻाल्हि इहा आहे त पाकिस्तान खे हथी बदिरायूं ऐं पाकिस्तान जेको आहे सो मज़बूत थिए त असां बि मज़बूत आहियूं। असांजो इहो ई पैगाम आहे त जीअं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ चाहे थी त हिन मुल्क में हर नंढे वॾे खे सभिनि खे इंसाफ़ मिले ऐं इंसाफ़ जी फ़िज़ा क़ाइमु थिए। त असां अलाह साईं खां दुआ था घुरूं अचण वारो जेको साल आहे असांजी 23 मार्च खां जेको शुरू थींदो करारदाद पाकिस्तान जीअं मंज़ूर थी, ईअं पाकिस्तान में अलाह करे केतिरियूं ई सुठियूं करारदाद मंज़ूर थिया। जीअं त तव्हां ॾिसो पिया कि अॼु असां 22 मार्च ते असां ॿाहिरि निकिता आहियूं ऐं इनशाअल्लाह असां 23 ते बि निकिरंदासीं ऐं ईअं ई पूरे पाकिस्तान खे हिकिड़ो पैगाम ॾियणु था चाहियूं त जीअं असां हिकिड़े पाकिस्तान जो झंडो खणी निकिता आहियूं असां त पाकिस्तान हिकिड़ो प्लेटफॉर्म आहे त तव्हां सभु गॾु थियो हुन ते ऐं जीअं त असां गॾु थींदासीं त असांखे का बि मुश्किलुनि जो सामनो न करणो पवंदो। 23 मार्च करारदादे पाकिस्तान जे ॾिहाड़े खे भरपूर नमूने सां मल्हाइण लाइ PTI अॻवाननि पाकिस्तान जा झंडा विरहाए मोहब्बत जो पैगाम ॾिनो आहे। कैमरामैन कलीम खोखर सां बशीर संजराणी, सिंध टीवी न्यूज़, कराची।